नाज़रीन, अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया त FIA हैदराबाद में कार्रवाई करे बिजली चोरी कराइण जे इल्ज़ाम हेठि SDO सिटीज़न समेत 3 अमलदारनि खे गिरफ़्तार करे वरितो। FIA गिरफ़्तार SDO सिटीज़न वकार बलोच, लाइन सुपरिटेंडेंट इमरान हफ़ीज़, मीटर रीडर रियाज़ ऐं लियाकत समेत बिजली चोरी कंदड़ नसीरुद्दीन खे गिरफ़्तार करे अदालत में पेश कयो। हैदराबाद जी अदालत गिरफ़्तार कयल जो 3 ॾींहनि जो रिमांड मंज़ूर कंदे जवाबदारनि खे FIA हवाले करे छॾियो। नाज़रीन, हिकु भेरो ॿीहर ई अहम ख़बर अवांखे ॾियूं पिया त FIA हैदराबाद में कार्रवाई करे बिजली चोरी कराइण जे इल्ज़ाम हेठि SDO सिटीज़न समेत 4 अमलदारनि खे गिरफ़्तार करे वरितो। FIA गिरफ़्तार SDO सिटीज़न वकार बलोच, लाइन सुपरिटेंडेंट इमरान हफ़ीज़, मीटर रीडर रियाज़ ऐं लियाकत समेत बिजली चोरी कंदड़ नसीरुद्दीन खे गिरफ़्तार करे अदालत में पेश कयो। हैदराबाद जी अदालत गिरफ़्तार कयल जो 3 ॾींहनि जो रिमांड मंज़ूर कंदे जवाबदारनि खे FIA हवाले करे छॾियो।